एग्जाम? बहुत अच्छा गया बहन एग्जाम। पूरा लिखे? पहली क्वेश्चन पेपर देख रहे हो। पढ़िए सब। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमर आज के एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो संगवारी हो, कैसे हो आप मन ह? आशा करत हूँ कि आप मन अच्छा हो, स्वस्थ हो और मस्त हो। मैं भी एकदम अच्छा हूँ। अगर आप मन हमर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू और वीडियो ला पूरा जरूर देखू और वीडियो अच्छा लगी तो लाइक और एक छोटे से कमेंट कर दू। तो संगवारी हो, आज के हमर शुरुआत होथे, कॉलेज जात हो मैं हा, देख सकते हो I card ला पहने हो। और आज मोर ना दूसरा पेपर है, आज मोर कंप्यूटर के पेपर हवे। और देखथन कॉलेज में का रिएक्शन रथे। और मोर तो तैयारी अच्छा से पूरा हो गए हवे। और अभी जात ले मैं पढ़त रहे हो, मोर बैग भी रेडी हो गए हवे, बस मोर जाए के देरी है। तो संगवारी हो, बने रहो आप मन व्लॉग में और कॉलेज में जाए के बाद मिलथन। संगवारी हो, हमन आ गए हन कॉलेज में, वो हमर पेपर कैसे पढ़िए सब। संगवारी हो, कुछ नहीं पढ़े हो। मोर रोल नंबर ए हवे, रूम नंबर 27 में। संगवारी हो, से बहुत एकर मन के मोर क्लास के मन हरे, सब बैग मन ला बाहर में रखे बर बोले रहिस हे। अब संगवारी मन जाबो घर, पेपर भी कंप्लीट हो गया, बहुत ही ज़्यादा अच्छा लगा। आप मन बने रहो व्लॉग में, घर जाने के बाद मिलता है। संगवारी हो, पेपर हो गया कंप्लीट और मैं आ गई हूँ साइकिल के पास। ये दे, अब साइकिल में जाहूँ घर। तो आप मन बने रहो संगवारी हो हमर व्लॉग में, घर जाए के बाद मिलथन आप मन से। और मोर एक झन सहेली है, ते अपन साइकिल ला निकालत हवे। ये दे, सबके साइकिल चोरो बोरो रखा है आज, काबर कि पूरा कॉलेज आ है ना, जो मन प्राइवेट वाले हैं, ते मन भी पेपर दिलाए बर आ है, तेकर सेती। ये दे आवत हे संगवारी मन। कैसे गिस? अच्छा नहीं। मीनाक्षी, टैबलेट का करे? लिखे हो बहिनी, मोला ऐसे लगिस ना कि पूरा मतलब कि जितना पढ़े रहो ना, पूरा छप गे रहिस एकदम। ऐसे पूरा लगिस लिखे? कि पहली क्वेश्चन पेपर देख रहे हो। कैसा गया तेरा एग्जाम? बहुत अच्छा गया बहन एग्जाम। आज दिल से खुश हूँ मैं एग्जाम में। मैं भी बहुत ज़्यादा। तेरा ममता? अच्छा गया। नहीं, अच्छा तो। संगवारी हो, मैं आ गया हूँ घर। अब मम्मी हा खात हे मोतीचूर के लड्डू। कहाँ ला हस ओ? शादी के। कहाँ गे रहे हस? का सब्जी बना हस? खिचड़ी मा? टमाटर चटनी। तो काबर नहीं बना हस? सही बता ना, मैं सोचा था आवाज खिचड़ी बना हस। नहीं। संगवारी हो, अभी मैं खावत हूँ खाना, एकदम जोर से भूख लगत रहिस हवे। अउ हमर घर बने हे टमाटर चटनी। और मैं सोचा हूँ आज खिचड़ी बने, लेकिन खिचड़ी नहीं बनिस हे। मैं थोड़ा आज कम खात हूँ।